उनके दोस्त या जो भी साथी हैं उनसे निवेदन है कि आप हमें मंच में आकर बताएंगे कि कुलकांत मिंज कहां पर है। उसके परिवार वाले ढूंढ रहे हैं और थोड़ी परेशानी है, शायद किन्हीं के साथ झगड़ा भी उनका हुआ था, इसलिए उनके परिवार आए हैं और चाहते हैं कि वे उसे घर ले जाएं। तो कुलकांत मिंज टांगरटोली वाले, उनके कोई भी साथी आप जान रहे हैं कुलकांत को, तो आप बताएं आकर के कि कुलकांत यहाँ पर है। इसको बहुत जरूरी मानेंगे और कुलकांत मिंज के जो भी साथी हैं आकर के मंच जगह बताएंगे कि कुलकांत यहाँ पर है, ताकि उसके परिवारों को बताया जा सके कि यहाँ कुलकांत मिंज यहाँ पर है। आइए कयूम अब्बासी और एक गीत। कृष्णा भोक्ता कोलेबिरा से आवल और साथी मन मंच कर लेंगा बटे खड़ा है, रोरे के खोजे लायक है। कृष्णा भोक्ता कोलेबिरा अपन साथी मन से मिले के लिए मंच कर बाएं साइड में आए जावे। और कुलकांत मिंज कर साथी मन अपने मन से निवेदन है कि आए के मंच में बतावें कि कुलकांत मिंज हिया है, उनका परिवार मन ढूंढे लायक है। नाचक डेगे के मन करत है का? हाँ, थोड़ा थोड़ा भोकल को उठा, रिभव के थोड़ा थोड़ा बढ़ाया जाए। हाँ अरे भैया, कबे से फरमाइश हुआ था कि नाच डे गोला हुआ। गुलाबी सब ठीक है दा, एडवांस मिलल है तो पर है परिपूरा। हाय रे रानी ही गुलाबी गुलाबी पिंधिले गोरी, तोय मोर दिल के लुभाले गोरी। रे का कहूँ रे, अभी ठीक है। ये ना है ना रे, ये ना है ना लाड़ा, ये दिला लूटे, हाय ये दिला लूटे तोर गुलाबी सलवार रे, रानी गुलाबी सलवार सूटे। ना है ना लाड़ा के दिला लूटे तोर गुलाबी सलवार रे, रानी गुलाबी सलवार सूटे। धीरे धीरे आले देख, धीरे धीरे आले तो काला मुंह सज गले, दिली हमारा लूटी ले ले, दिली हमारा लूटी ले ले। गुलाबी तर तो है तो बसी गेल तोर गुलाबी सलवार रे, रानी गुलाबी सलवार सूटे। वाह भोला बाबा। वाह। हदिया, ए रानी, ए रसना, गुलाबी सलवार सूटे। ना लहरा के दिला लूटे तोर गुलाबी सलवार, रानी गुलाबी सलवार सूटे। ना लहरा के दिला लूटे तोर गुलाबी सलवार, रानी गुलाबी सलवार सूटे। अरे हेलो, अब हम चाहब कि केशव देवी जी अपने आओ, कयूम अब्बास जी कर साथ में।